Bismillahirrahmanirrahim. Dear students, how are you all? जीअं त असां सबक नंबर पहिरियों हमद पढ़ियो हुयोसीं विद एक्सप्लेनेशन ऐं असां उन जो फेयर कम बि स्टार्ट कयो हुयो कंप्लीट लेसन जो. ठीकु आहे बाबा. त असां जेको सबक ॿियो हुयो उन जी रीडिंग बि कंप्लीट कई पाण सगुरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो दुश्मननि सां वरिता. त असां उन जी रीडिंग में असां कंप्लीट पढ़ियो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका तबियत हुई उहा तमामु जेको आहे सो हिकिड़ी ज़बरदस्त तबियत हुई, छाकाणि उन्हनि जो दुश्मन जेके बि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा हूंदा हुआ उहे उन्हनि खे बि माफ़ु करे छॾींदा हुआ. इवन उन जा जेके कट्टर दुश्मन हूंदा हुआ, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा जेके सख़्तु दुश्मन हूंदा हुआ उन्हनि खां बदिलो न वठंदा हुआ, बट उन्हनि खे माफ़ु करे छॾींदा हुआ. ठीकु आहे बाबा. त हिन जी रीडिंग असां लेसन जी कंप्लीट करे छॾी हुई. हिन जी एक्सरसाइज़ असांखे सॉल्व करणी आहे, उनजो फेयर कमु आहे बाबा. ठीकु आहे. त एक्सरसाइज़ में असांखे पहिरियां जेको आहे सो हेठनि सवालनि जा जवाब ॾियणा आहिनि. उनखां पोइ हिन लफ़्ज़नि जी माना लिखणी आहे. हेठनि लफ़्ज़नि जी माना लिखो ऐं जुमलनि में कमु आणियो. उनखां पोइ असांजा लफ़्ज़ ऐं ज़िद आहिनि. उनखां पोइ लास्ट में असांजा ब्लैंक्स आहिनि. ठीकु आहे बाबा. त हीअ जेको फेयर कमु मां लिखियो आहे हिते, त हिते असांजा वर्ड न आहिनि, टोटल 6 वर्ड न आहिनि. ठीकु आहे बाबा. त लफ़्ज़ माना जहिड़े तरीक़े सां फेयर कंदा आहियूं. पहिरियों वर्ड आहे असांजो खिते, ॿियों आहे पैगाम, टियों आहे आलिम, चोथों कटर, ॾोह ऐं वर्ताव. ठीकु आहे बाबा. त पहिरियां पाण हेडिंग तव्हां ॾींदो ब्लैक पेन सां. सबक़ु ॿियों पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो दुश्मननि सां वरिता. खिते छा खे चइबो आहे? खितो माना इलाइक़ो. को बि इलाइक़ो हूंदो आहे असां हुनखे छा चवंदा आहियूं? उनखे खिते या खितो चइबो आहे. ठीकु आहे बाबा, इलाइक़ो. उनखां पोइ पैगाम खे असां छा चवंदा आहियूं? पैगाम खे सिंधी में बि असां पैगाम ई चवंदा आहियूं. नियापो. आलम माना जहान या दुनिया. उनखां पोइ कटर दुश्मन. फॉर एग्ज़ाम्पल कटर चइबो आहे कंहिं सख़्तु जेको आहे सो दुश्मन हुजे, कटर दुश्मन हुजे, सख़्तु दुश्मन हुजे. ॾोह मतिलबु, ॾोह जी माना आहे जुर्म. वर्ताव मतिलबु सुलूक. उनखां पोइ असांजा ही जुमलनि में बि यूज़ थींदा, बट जुमलनि में जेके यूज़ थींदा उहे तव्हां पाण कंदव. इहो तव्हांजे लाइ होमवर्क हूंदो. रफ कॉपी ते तव्हां हिननि जा जेके 6 वर्ड्स आहिनि इन्हनि खे जुमलनि में यूज़ करे ऐं तव्हां मूंखे होमवर्क सेंड कंदो रफ कॉपी ते. बाक़ी हीअ जेको जस्ट आहे फेयर वर्क आहे. ठीकु आहे बाबा. उनखां पोइ आहे हेठिनि सवालनि जा जवाब ॾियो. त सवाल हिन में टोटल 2 था अचनि असांजे बुक में. पहिरियों सवाल इहो आहे त पाण सगोरन जो पंहिंजे कट्टर दुश्मननि सां कहिड़ो वर्ताव हुयो? पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पंहिंजे कट्टर दुश्मननि सां कहिड़ो वर्ताव हुयो? जवाब, पाण सगोरन खे जिन बि माण्हुनि तकलीफ़ूं ॾिनियूं उन्हनि खे कॾहिं बि बददुआ न ॾिनऊं. मतिलबु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेको माण्हू मतिलबु तकलीफ़ का बि ॾींदो हो त उन्हनि खे कॾहिं बि बददुआ न ॾींदा हुया, बल्कि पाण पंहिंजे कट्टर दुश्मननि खे बि माफ़ु फरमाईंदा हुआ. मतिलबु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा जेके सख़्तु दुश्मन हूंदा हुआ उन्हनि खे बि हू माफ़ु करे छॾींदा हुया. उनखां पोइ सवाल नंबर जेको असांजो ॿियों आहे, लास्ट सवाल आहे हिन में, ॿी बुक पेज ते एक्सरसाइज सॉल्व थींदी. सवाल नंबर ॿियों आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हज़रत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु खे कहिड़ी नसीहत कई? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत उमर खे कहिड़ी नसीहत कई? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हज़रत उमर खे नसीहत कंदे फ़रमायो त दुश्मननि सां हमेशह सुठे नमूने सां पेश अचणु घुरिजे. ठीकु आहे बाबा. त हीअ लफ़्ज़ माना ऐं सवाल जवाब जेके आहिनि इहे तव्हांजा फेयर कॉपी ते सुठे तरीक़े सां फेयर थींदा. मार्जिन लाइन लॻाए करे ब्लैक पेन ऐं ब्लू पेन यूज़ कंदो तव्हां. ऐं उनखां अलावा जेका हीअ एक्सरसाइज़ आहे बुक पेज वारी, इहा बुक ते ई थींदी. ठीकु आहे बाबा. त हिननि में असांखे छा करिणो आहे? हिननि में असांखे ज़िद लिखणा आहिनि. असांजा सवाल जवाब बि थी विया, लफ़्ज़ माना बि फेयर थी विया. बाक़ी जेके ज़िद ऐं ब्लैंक्स आहिनि उहे तव्हां बुक पेज ते सॉल्व कंदो. ख़ाकी हेठि ॾिंगनि में ॾिनल लफ़्ज़नि मां सही लफ़्ज़ चूंडे ज़िद लिखो. हाणे हीअ जेके ब्रैकेट्स ॾिनल आहिनि उन्हनि में हिननि जा आंसर्स लिखियल आहिनि. हिननि जा ही वर्ड आहिनि या अपोज़िट आहिनि. ठीकु आहे, वर्ड अपोज़िट ज़िद लिखियल आहिनि. हिननि में तव्हांखे ही वर्ड्स ई पुट करणा आहिनि. जीअं आख़िरी आहे उनजो पहिरियों थी वियो, सॼे थी वियो, उनजो अधु जवाब जो सवाल थी वियो, आॾो, पुठियां, वञ, अच, वधीक ऐं घटि. उनखां पोइ लास्ट में जेको आहे सो ब्लैंक्स आहिनि. ब्लैंक्स तव्हां जेको आहे सो ओनली 3 ब्लैंक्स आहिनि जिन खे तव्हां फिल कंदव. त जीअं पहिरियों ब्लैंक आहे त पाण सगोरन पंहिंजे कट्टर दुश्मननि खे बि माफ़ु कयो. मतिलबु जेके सख़्तु दुश्मन हूंदा हुआ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उन्हनि खे बि पाण माफ़ु फरमाईंदा हुआ. उनखां पोइ ॿियों आहे हज़रत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु बि उते मौजूदु हुआ. उनखां पोइ 3rd नंबर ब्लैंक जेको आहे उन में असांजो पवंदो उन यहूदी औरत पंहिंजो ॾोह बि क़बूलु कयो. त हीअ एक्सरसाइज़ जेका आहे उहा बुक पेज ते तव्हांजी सॉल्व थींदी. ऐं जेका जेको आहे सो वर्ड मीनिंग आहिनि ऐं जेके सवाल जवाब उहे तव्हां पंहिंजी फेयर कॉपी में फेयर कंदव. ठीकु आहे बाबा. अल्लाह हाफ़िज़. टेक केयर.